आज का होगे मोर घर के हंसी खुशी ला? अरे सच में दुनिया के काकर बुरी नजर लगे भगवान मोर घर के हंसी खुशी ला। अरे जेन घर ला हमेशा प्यार के मंदिर कहे, जहाँ हमेशा खुशी के बसेरा रहे भगवान, आज तो मोर घर से ये हंसी खुशी ऐसे उड़ा के लेगे जैसे कि हवा डारा पाना ला उड़ा के ले जाथे। अरे का जानों मैं अतिक छोटी उम्र में ये दुनिया के रीति रिवाज अउ कैसे करके संभालों भगवान अपन घर द्वार। मोर घर बर्बाद हो गे संगवारी हो, मोर घर के हर हंसी खुशी लुट गे। अउ एकर मात्र एक ठन कारण हे गा। अरे वो कारण हे मात्र गरीबी। आज मोर घर में गरीबी रहिस तो मोर भाई ला जेल हो गे। अरे यही गरीबी के वजह से आज मोर बाबूजी दुनिया ला छोड़ के चले। वाह रे गरीबी, सही बात हे संगवारी हो। ये गरीबी एक ऐसे भयंकर रोग के समान हे जो आँखी में आंसू अउ दुख के अलावा कुछ नहीं, कुछ नहीं। लेकिन हाँ, मैं आज के बाद बहुत काम करहूँ, बहुत मेहनत करहूँ। मैं अपन घर से ये गरीबी दूर भगाहूँ। ये गरीबी के जिंदगी गुजारना नहीं मोला अउ अपन माँ ला मैं सुख शांति से पालहूँ। लेकिन हाँ, पहले मोला काम चाहिए, तब कहीं जाके मोर हाथ में पैसा हे। कैसे करों भगवान, कौन जगह में जाऊं, कहाँ जाऊं तो काम मिले, कैसे करके? अरे हाँ, एक बात सुरता आगे मोला। कालेच हमर गांव के चौक में पान ठेला में चर्चा चलत रहिस कि हमर गांव के पटेल हर अपन घर बर नौकर खोजत हे। बस मोर बर सिर्फ एक यही मौका हे गा। चलो मैं पटेल के यहाँ चले जात हूँ अउ ओकर घर में नौकर लग के अपन जिंदगी ला सुधार लूँ। चल ना जी। जाते हुए ये परछिन क्यों जीवन गिर जाए। जोड़े यही तोड़े एक सपना जाते हुए ये परछिन क्यों जीवन गिर जाए, क्यों जीवन गिर जाए। अरे हाँ, मैं पटेल के घर में आ गे हूँ। अब आवाज लगात हूँ। पटेल भैया, ए पटेल भैया। कोन हे जी? मैं भूपेश हरों गा। अरे भूपेश। हाँ। ऐसे बहुत दिन के बाद दिखत हस यार, कहाँ आथस, कहाँ जाथस आजकल, गाँव में भी नहीं दिखस ते ह। का बात ला बताहूँ भैया। अच्छा, अच्छा। खैर, ये बात ला छोड़। हाँ। बस ते दिन पता चलिस, हाँ, कि ते कोई काम करने वाले खोजत रहेस अउ मोला काम के जरूरत पड़ गे। अच्छा, अच्छा। त मैं तोर घर में काम मांगहूँ कहिके कहों गा। अच्छा, काम खोजत हस? हाँ। देख भूपेश, ऐसे तो मोर कर बहुत सारा काम हे भाई हेके ला, लेकिन एक ठक बात सुने हों रे तुम्हार घर के रे। का बात गा? अरे वो तोर पिताजी हा मनु दाऊ घर ले 50,000 रुपया के चोरी करे हे करके, है ना, अउ फिलहाल में तोर बड़े भाई ला भी जेल हो गे कहिके सुने हों, सही हे कि झूठ हे, बता तो मोला। हाँ भैया। अच्छा, अच्छा। मोर बड़े भाई ला तो जेल हो गे। हाँ। लेकिन ये चोरी हरी के बात ला मैं नहीं जानों भैया। जब भी मैं घर से गली में जात हों तो हर आदमी बात ला करथे, मोला बड़ दुख होथे भैया। देख बाबू, मोरो दिल हा दुखी भाई, त मैं पूछ पारे हों, गलत मत समझबे भूपेश, है ना? कोई बात नहीं। लेकिन भूपेश, मोला एकरा के बात थोड़ा सोचत ले होगे यार, हैं? का बात गा? काबर के पूरा बस्ती वाला मन जान डारे, गांव वाला मन जान डारे कि तोर पिताजी हा मनु दाऊ घर ले चोरी करे हे करके, है ना? तो मैं कैसे टाइप के काम दें भूपेश, तोला कैसे काम दें, बता ना। अच्छा। हाँ। तो मोला समझ में आ गे भैया। हाँ। एकर मतलब तोला मोर पर भी विश्वास नहीं हे। यार, कैसे विश्वास करें यार? कैसे भरोसा करके काम दें? वाह भैया वाह। मैं कतका बड़े दुख लेके तोर घर में काम मांगे बर आहूँ अउ तैं मोर साथ में ऐसे बात कर जैसे कि अभी के अभी चोरी करके मैं तोर घर से चले जाऊँ। का ठिकाना जी, का ठिकाना? अरे मनु दाऊ घर ले असन तो चोरी करे हे तोर पिताजी हा, तो तोर का विश्वास करके मैं काम दें भाई? हैं? मोला बदनाम थोड़े होना हे जी, गांव में रहना हे भाई मोला। ठीक हे, नहीं दे सकों भूपेश, प्रेम से निकल जा मोर घर से। कोई बात नहीं गा, मैं तोर घर में रहे बर नहीं आया हूँ, मैं जरूर तोर घर से चले जाऊँ। अरे यार, जा ना यार, निकलने का समय नहीं है। अच्छा। अरे निकल यार। ए भूपेश, का हो गे बेटा? का हो गे लाला? ओहो, का हो गे बेटा? का हो गे गा? का बात ला बताहूँ दाऊ जी, आज तो मोर किस्मत मोर साथ में ही तमाशा बना के रख दिस दाऊ जी। मैं पटेल यहाँ काम मांगे बर गे रहेंव दाऊ जी, ओ मोला काम नहीं दिस। चलो अच्छा बात हे, लेकिन अपन घर से मोला धक्का मार के निकाल दे दाऊ जी। अरे तोला काला बतावंव बेटा, ये दुनिया के रीति अइसने रे। अरे जेला धक्का मारथे तेला धक्का मारथे, जेला ताना मारथे तेला ताना मारथे बेटा। अरे मैं तोला काला बतावंव रे भूपेश, मोही ला ताना मारत हे हमर गांव वाला मन हा। मन्नू दाऊ हा राम साय के पइसा ला खा दिस। यहा दे ताना मारत हे बेटा। भाई तोर बाप के कमाई के पइसा ल खाहूं? जे बिचारा मोर यहाँ कमात कमात बुढ़हा होगे, अरे खून पसीना एक कर दिस रे बेटा, तेकर कमाई के पइसा ल खाहूं? अरे अतिक तो निर्दयी नइ हो सके रे लाला। अइसे गोठियाथे हमर गांव के मन। दाऊ जी, मोला दुनिया से कोई मतलब नहीं हे दाऊ जी। मैं विश्वास करत हूँ, अइसे गलती नहीं करहूँ। अइसे नी कर सकंव बेटा भूपेश, अइसे कइसे करूं मैं? लेकिन बेटा, अरे तोला कोन हा काम दिही, अउ का काम ला करबे गा? अरे बाल मजदूर ले अइसने काम में नी राखे बेटा, पढ़इया लिखइया लइका, का काम ला करबे तेहा? दाऊ जी, मोर घर के स्थिति बहुत खराब हे दाऊ जी। मोला पइसा के अब्बड़ जरूरत हे। कोनो मोला काम में रख ले तो मोर काम बन जाए, लेकिन मोला कोनो काम ही नहीं दे तो मैं कइसे करके जिंदगी गुजारहूं दाऊ जी? सही बात ला कहत हस बेटा भूपेश, लेकिन ते सुखियारी आदमी अस रे लाला, मेहनत के काम करबे, ए मुड़ी डाहन पसीना तर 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 गोड़ डाहन उतरही। का मेहनत काम ला ते करबे रे? ए लइका ल देखथंव ते बड़ा करलई घला लागथे गा। ए भूपेश, एक ठन मोरे घर काम हे, उही ला घला कर लेता बेटा ते हा। तोर घर काम हे? हाँ ये तो मोर बर बड़ा खुशी के बात हे दाऊ जी। अरे मेहनत के कोनो जरूरत नहीं पड़े लाला, केवल दिमाग लगाय पड़थे, दिमाग। तहाँ तो पइसा त पइसा रे। पइसा? हाँ बेटा। तो मोला काम के जरूरत हे दाऊ जी, बता ना अइसे का काम हे दाऊ जी? ए सट्टा जानथस, सट्टा रे? सट्टा? सट्टा नहीं जानस? अरे काला जानबे बेटा, गांव में रथस, कुआं कन में का खुद रहस, त काला जानबे? अरे शहर में जाते तब न जानते कि सट्टा का चीज ए तेला। अरे सट्टा ये चीज ए रे बेटा, 1 रुपया लगाबे ते 80 रुपया मिलथे। 1 रुपया में 80 रुपया? 80 रुपया। अरे मान लो कोई 10 लगात रे, 800। अरे यार, इतना छोटे से काम और अतिक ज्यादा पैसा। अरे, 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 ये तो मैं सप्ताह दिन में मालामाल हो जाहूं दाऊ जी। अरे मोर आशीर्वाद हे रे लाल, सट्टा में इतना पैसा कमाबे, इतना पैसा कमाबे। अरे मन्नू दाऊ का रे, मन्नू दाऊ से बड़े आदमी बनबे, गांव में से ठाट बाट से रेंगबे बेटा। अरे दुनिया तो सलाम करही रे। अच्छा। हाँ बेटा। तो ये बता दाऊ जी, मोला कइसे करे बर लगही? नंबर रे, नंबर रे, नंबर में पैसा ला लगाबे, जोड़ी ह फंस जाही। 1 रुपया के ना, 80 रुपया मिले तोला शाम के। बस दाऊ जी बस, बहुत सुंदर काम बताएस ते मोला। आज के बाद मैं सट्टा नंबर लगाए बर ही जाहूं और बहुत पैसा कमाहूं। अउ ए गांव में सबसे बड़े अमीर आदमी बन के जिंदगी गुजारहूं। हाँ बेटा, ते इही काम कर ले रे। लेकिन भूपेश, तोर स्थिति ल देखथंव नहीं, मोला बड़ा करलई लागथे बेटा। अउ ये दिन देखे पहिली मोला मरना घला नइ आय कथंव रे, या दादा, दादा। कइसे गोठियाथव दाऊ जी? ते कइसे जीथस बेटा भूपेश, ते कइसे जीथस रे लाला? अरे भाई ला जेल होगे, बाप मर गे, अति बड़ा दुख ला लेके ते दुनिया में कइसे जीथस बेटा? अरे टेंशन में तोर मुड़ी घला वजन लागत होही गा। हाँ दाऊ जी। लागथे ना? हाँ। त अगर बा सिरप विरप नी पीते रे। कइसे गोठियाथव दाऊ जी? मैं एक एक रुपया पैसा बर तरसत हंव, मैं कहाँ से गोली सिरप ले बर जाहूं दाऊ जी? अरे कष्ट निवारणी चिंता हरणी सिरप नी पीते बेटा, कष्ट निवारणी चिंता हरणी रे। अइसे दवाई तो मैं कभी सुने नहीं हंव, पर ए मिलथे कहाँ दाऊ जी? अरे भट्टी में तो मिलथे रे। दाऊ जी, कहीं तो वो शराब के बात तो नहीं करत हस दाऊ जी? अरे शराब कबे तब ना खराब हे बेटा, अउ दवाई कबे ना, भगवान कसम पक्का दवाई रे। नहीं दाऊ जी नहीं, मैं बचपन से लेकर आज तक अपन जीवन में ये नशा पानी के उपयोग नहीं करे हंव, अभी नहीं मैं जीते जी काम कभी नहीं कर सकूं दाऊ जी। यहू टुरा बड़ा विचित्र हे जी। अरे छत्तीसगढ़ के लइका से लेकर बूढ़ा तक सिरप ले पियथे। अबे टुरा नी पियंव कथे, ले बता। अरे ते ईच ए भूपेश, ए भूपेश, ए कनी पी ले ना बेटा। अरे पी लेते ना, तोर मुड़ी के वजन हल्का। एक बार का 50 बार कबे तब भी अइसे नइ हो सके दाऊ जी, जब बतात हों तो। अरे, मैं तोरे बर सोचथों नहीं मोला का जी। अरे मोर यहाँ नौकर रहिसे, तेकर लइका कहिके मैं तोर बर सोचथों बेटा, नहीं त मोला करते मर जाए बात। दाऊ जी। का लाला? एला शराबी कहिथस, ये तो तेजाब जइसे लगथे, मोर मुंह जल जाही दाऊ जी। अरे बेटा भूपेश, पहली बार पीबे ना तो सिरा बोसरा लागथे जी। अरे पियत पियत में आदत ह बन जाथे, बाद में सब समझ में आ जाथे बेटा। तो ते काबर सोचत रे? ले ले बेटा, ले लाला। ले बेटा, आ, मोर लाल बेटा। अब मत लागी रे, मैं तो टेंशन खतम समझ। दाऊ जी। हैं? ये तो मोला चक्कर चक्कर गोल गोल लगत हे दाऊ जी। चक्कर चक्कर गोल गोल लगथे, गोल का तो बोले नहीं निकलत रे। ये तो मैंने आओ में बेटा, तब ना तोर बोल निकलही रे। अरे पी ले ना दबा के रे। पूरा पी पे उड़ा रे। अरे, ले, पी ले बेटा, पी ले, पी ले, पी ले, पी ले, पी ले। आ, मस्त लागी भूपेश। दाऊ जी, सचमुच मोला बहुत सुंदर लगत हे दाऊ जी। लगत रे, मैं का तो लागी कहिके। लेकिन ये बता, मैं तोर से भी बड़े आदमी बन सकथों? तोर से बड़े आदमी बन सकथों? अरे बन सकथों, नहीं बन सकों वाली बात नहीं हे रे। तो बड़ा आदमी बन गे। ए, पता नहीं ले। तो एक काम कर। कैसे करूँ लाला? छोड़ यार, कुछ मत कर, ला, ले ला, तो दे। तोर हो गे रे। मन्नू दाऊ सोचथे बेटा, दुनिया की हर चीज भूपेश हो जाएगा। तो चल तोर हो गे, जा। ये दाऊ जी। ए लाला। अब ना ते मोर सन होशियारी मत मार। हाँ, हाँ, नहीं मारो बेटा। चल मोला बेटा, फालतू बात बिल्कुल पसंद नहीं। हाँ, हाँ, सही बात है बेटा। मोला सट्टा खेले बर जाना है। हाँ, तो जाना है मोर लाल। चल ठीक। ए, हाँ। ते शाम के मोर घर मिले बर आबे, ले, समझ गे? वही तो रे। बात करत हस। मोला घर जाना है पहले। ना जा। अरे जा रे जा। अरे सट्टे खेल के बड़े आदमी बनबे, दारू पी के बड़े आदमी बनबे। मोर गांव में का कहते रे? प्यार के मंदिर, प्यार के मंदिर। और तोर प्यार के मंदिर ला बर्बाद करके ना छोड़ दूंगा। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।